ले, पाणी पी ले। मैं ना पींदी, पी राख्या है। दिमाग खराब करके धर दिया इस बुड्ढी ने। अर तू घाट है उसतै? तो बेबे, फालतू की मेरे पै ना सुणी जा, के कमी छोड़ां आपां? मैं भी तो चुपचाप खड़ी थी, तीन रैपटे खा रही हूँ तेरे आण तै पहले। चुपचाप खड़ी थी जब्बे तो उसने तेरे थप्पड़ मार दिए, नुए तो इसकी हिम्मत बढ़ै है। अर उसने बेरा था दाऊं, बर्तन मन्ने मांजे हैं, तेरे तै तो जानबूझ के कही है। फिर भी एक बात बता, समाधान के है? कोनी बदल सकता उसका स्वभाव? आप ही ने बदलना पड़ेगा, उसके हिसाब तै रहना पड़ेगा। ना बेबे, उसका हिसाब तै तो रहा ना जा। आड़ै गुलाम कोनी छोड़ राखे अपने माँ बाबू ने। मधु, मेरा तो बसाणा पड़ेगा यो ढूंढ। क्यों ना समझती तू इस बात ने? के कर लेगी, नू बता। नू कोनी बसै, छोड़ छाड़ के चली जावांगी, ले लेंगे तलाक, और क्या होगा? नुए तलाक हो जाए? आँख हो जाएंगी इसकै भी। और फिर अपने माँ बाबू की इज्जत, वा ना दिखती तने? तो इज्जत के चक्कर में घुट घुट के मरां के, नू बता दे ना तू। फिर ठीक सै, इतनी शामी बोलण की जरूरत कोनी, थोड़ा काम संभल के कर लेंगे आगे तै, बस इतनी बात है। आए आंधी ने तू रोक लेगी? तो आंधी आवै थी, तने बेरा मौसम खराब था, बर्तन धोती ए भीतर धरे, बाहर छोड़ने जरूरी थे? उसने पैज लगाणी है जानबूझ के। दाऊं बेरा था उसने सारी बातां का। तो तन्ने भी बेरा है इस बात का, वा जानबूझ के पैज लगावै है, तो इसा मौका ही ना देवां भी। तो बेबे, इसका समाधान घालना पड़ेगा, नू तो कोनी रहा जा। और तू घालेगी समाधान? मैं घालूंगी इसका तो, इसा इलाज करूंगी, खां ने कुत्ते खीर, इसका तो समझ में भी नहीं आओगी। किमे कोनी करेगी तू, रहण दे, घणी दादी बनण की तो जरूरत ना है। मैं एक बार माँ बाबू तै बात करूंगी, वे आपे समझा देंगे, कर लेंगे बात। वे बेचारे भोले भाले माणस, अर या ऊत लुगाई, तने के लागे है, मान लेगी उनकी या? ये तो तू नू क्यों ना सोचती, तू इसके बराबर बोले जा। काल ने माँ बाबू आवे भी गे समझाण ने, तो के कहेंगे, खोट तो म्हारी ए छोरी में था, फिर के जवाब देगी? माँ बाबू ने तो मैं आप देख लूंगी, पर इसकी जाति और सहन कोनी हो मेरे पे, अर ना तने सहन करण की जरूरत, आडा हाथ लिया कर इसने। ठीक सै, पाणी तो पी ले, ले। मेरा तो ऐसा जी करे है, जहर घोल के इसमें वो बुढ़ली ने प्या दूं, कटै कलेश। बस तू रहण दे, इतना दिमाग ना लावे, सोचा वा कर भी दे है, बोला किमे भी। तू देखदी जा बस। चार बूंद गेर कर अर चिक्कड़ कर दिया है। बेरा कोनी बाड़े में देख के हाल कर रख्या है। न्यू नी अक सुधार ल्यां। छोरा ने बीस बै न्यू कह दिया, इसकी नीम भरवा दे रे, इसकी नीम भरवा दे। पर ना, कुत्ते बड़ो, बिल्ले बड़ो, चाहे सुन्ने डांगर बड़ो। माँ। हाँ। मैं तेरा सारा घर में देख्या, तू आड़े पाई। मैं के चूहा था अक बेड तले बड़्या पा जूंगा? किसी बात करे माँ, सारी हाण आडी बोले जा, किमे काम भी हो सके है। के काम था, बता दे। किमे रपिये दे, जरूरत सै मन्ने। रपिये दे, और किमे तो काम कोनी। कै तो खाण ने अर कै रपिये बरतण ने। जो मैं कहूँ वो काम भी सुण ले। इसका एक कांधड़ी कढ़वा दे। अरे सुन्ने डांगर कुत्ते बिल्ले बड़े हैं, अरे यो इन्ने ठा के ले जाएगा कोई जोड़ के ना रात ने। सही कहा भाई माँ, एक बात सै, रपिये ल्याके दूं, वे अंटी में दाब के बैठ जा, फेर नू कह कांध कढ़वा दे, कड़े तै कढ़वा दूं मैं? ना तो मैं बैंक में खाते खुलवा री अर ना कोई टूम करवा री, देख ले। मेरे तो थी, वे तार के ना थारी बहुआं के घाल दी, थारा कोनी भरे। माँ, पहले तो नू बता, छोह में क्यां तै आरी है, तेरे ते किसने के कह दी? अर वो बहू किसकी है? टूम तै ना घालेगी तो मैं घालूंगा? तन्ने तो दांदरे पाड़ने आवे हैं, अर मन्ने कोई कह दे उसके पीलिया का रोग। रही बात बहुआं की, वे ना तो मेरी अर ना तेरी, वे सै खाण खाण की, काम का हाथ लगाणा नी, भूखा मरणा, ऐश करणा। सही कहा है माँ, मैं भी न्यू ही चाहूँ, यो ब्याह नहीं होंदा ना तो बढ़िया होंदा। यो परथाला होया पाछे 2 रुपया का भी चोर हो रहा हूँ। 2 रुपया का क्यों चोर हो रहा सै? तेरी बहू की तो घणी लंबी चांच चल रही है, और मैं नहीं दूंगी, अपने पीहर ते ले आओगी। वा तो ठाडे घर की सै ना। वा तो पीहर ते ले आओगी, मेरे ले रुपया के, उनका भी तो खो करण लाग रही है। तो तू भी राख लिया कर न्यारी गांठी, यो सीख लियो। हैं, अक धणी बीर एक जगह काम करे एक साथ, न्यारी न्यारी गांठी राखे, दोनों के विश्वासघात। मेरे समझ में आ गई, तेरे ते उस्से ने किमे कही है, ज्यां तै मेरे सिर पर चढ़ रही है। चला ने। जाऊं तो, छोह में क्यां तै आवै है? छोह में तो आई ए कोनी नी। बेरा तो सै तने, अक तेरी बहू घणी तेज सै, वाए बोली है सामी। पर कोई बात ना, सीधी कर जाणू सूं मैं। सुणै के? तने माँ ती के कही है? वा इतनी छोह में आरी। उससे तो पूछ लेंदा के कही है। फिर तै बता दे, तेरे के हाड पाटै है? जबान लड़ावै थी, फालतू बोलै थी, रैपटा मारे मेरे, ज्यां तै बोली मैं। फिर बड्डी है, हाथ ठा दिया तो क्या दिक्कत होगी तेरे? नू क्यूकर हाथ ठा देगी? क्यों? अरे पिटण खातर रही हाँ मैं। कदे मेरी भाण कै, कदे मेरे थप्पड़ जड़ दे वा, जब मन म्ह उसकै जब बे। फिर काम भी तो कर सकती होगी तैं, बिना काम तो मारै कोनी वा। इसे के काम करां हम? गैर चालां हाँ, हैं? गलत चालां हाँ के? अक बाहर गेरां हाँ? आ तो मन्नै भी थारे तै कई बै कह राखी है, अपणे काम तै काम राख्या करो, फालतू माथा ना मार्या करो मेरी गेल। मैं तेरे मुंह पर मारूंगा कच्चा, इतनी बोलती हो। मार के देखां नै, दो दो हाथ सै, पटापट दूंगी मैं भी। हाँ, देगी तू। हाँ। तेरे मारे ना समझ में कोनी आओगी। दूर रह के बात कर, ठीक सै? औकात ना भूल अपनी। के औकात ना भूलूं? नियाणे दिखा दूंगी दिन में तारे। तो तारे ही दिखा ले एक बार। जो आवै है वो ऐसे पै चढ़ जा है। घणी ये बहुत बोल रहा है। फालतू कोनी बैठी अपने घर पे। इब एक फोन करूंगी अपने बाबू धोरै। चुप रह ना, मरूं मुक्का, भीत कै जाके लागेगी। और आवे भी के थमने, मुक्का मारूंगा। फालतू घर तो बसाया कोनी जांदा। जब माँ के पल्लू का बंध कर रहना था, तो मेरे गैल प्रथा क्यां तै रचाया? तो रोटियां उसे के गैल गैल हांड ले रे। एक बात बता ने, तू आड़ै बांधण खातर ले रखी के? काम तो करेगी। के काम कोनी करती मैं? के करे? रोटी नी पोई कोनी तने? कोनी पोई, पुआ ले तो इबे। फालतू बोले। फालतू बोले। जाके आके रोटी पो दे। जरूर है, नौकर छूट रही हूँ मैं, बनाऊंगी तेरे खातर फुलके। तू तो फालतू के बोल जाएगी आज। कित सै रे? के है? हैं? के बन रही है रे तू? अरे! के है? के हो रहा नू? दर्द न मारना रे, बात भी होगी। और मारूं भी नहीं तेरे, हैं? लगा मैं न्यू को मेरे बिना काम हाथ ठाणा रहा। न्यू बता, के कहती हांडै तू गाल में? बड़ी चौधरण हो गई तू घर में, हैं? बड़ी चौधरण, हैं? मन्नै करया के है? चौधरण मैं मेरे घर की हूँ, दूसरे की कोनी नी। अरे तू घर की भी कोन्या, घर की भी कोन्या तू। बाबू, के बात होगी? घर की भी चौधरण कोन्या तू। बाबू, किमे होया भी होगा, बात तो बताओ, क्यां तै मारण लाग रहे हो? रहण दे रे तम, यो थारा आया पाछा शेर पाक्या ना कदे सांस भी ना। बताऊं तो ना। बाबू, के बात है? क्यां तै मेरी माँ के सिर पर चढ़ा रहा है? या तेरी माँ निरे जूत खाण की सै। हाँ, इब तो मैं जूत खाण की रहेगी। के कर दिया? घर बसा दिया। और के करेगी या? हैं? के करेगी? थम बता दो ना, के कर दिया? सब आगे न्यू कहती हांडै सै, यो पगड़धारी थारा बाप, भले यो दबवार सै इसका। अरे मैं दबवार की? बाबू, तेरे कान भर दिए होंगे किसी ने, समझा? थारा दिमाग भर दिया। के रो मार ला रहे थे इस उम्र में मेरे। ने सारा सब किमे छोड़ के चली जाएगी अपने घर ने। अरे जा चुप, निकल रे तो जा, जा कित होगी? जो क्यूकर चली जाऊं मैं? और क्यूकर जाएगी? ए बहू, मैं तेरे बापू का हिसाब कर ले। हाँ, बता क्यूकर जाएगी? यो क्यूकर चली जाऊं? मैंने सारी जवानी गाळ दी आड़े। सारा सब किमे हिस्सा लेके जाएगी। तेरे बस चला ऐसा। अरे सत ने। मार ले। जान काट दे मेरी। ओ बाबू। लो, लो, तेरी जान काट दूंगा। जान में मारेगा। के है बाबू? सोचता हूँ मैं। तू हट। छोड़ दे ना तब। जम्मा शर्म को मैं पूछूंगी। तमाशा दिखाना रे। मैं न्यू कहूँ बुढ़ापा में जेल के अंदर गिरेगा। अरे बता दीजिए बात। मार के देख मेरा सत्यानाशी। नहीं जाएगी तू। अरे नींद ना आ जा बाबू। जा माँ। ना बताऊं तो ना, तो बता। अरे, बुढ़ापे में। तोड़ दिया आड़े बुढ़ापे में। घणी लागी के माँ? फिर और भी तोड़वाण जा रही है रे। और भी तोड़वाण जा रही ना, मैं बताऊंगी, मैं सिखाऊंगी जरा सबक। नू उठाया कर हाथ। नू ना बोले। नू कोन देखे, अक भाई सारा दिन धंधा पीटे। माँ, के हो गया? मार दिए तो दो, पति है तेरा, बता। घर का काम तमाशा करे है। हाँ, घर का काम करे तो न्यू पीटे के? इस उम्र में वो भी, वो बेटा के सामने, तम देख्या कोनी क्यूकर मारण लाग रहा था, धड़ा धड़। मारे तो भूंडी डाले खातर। माँ, लागी तो कोन्या ना किते? आई किसी बोली बात करे है प्रिया तू, डांगरां की ढाल पिट्टी है बेचारी, गुम चोट तो लागी है पावेगी। माँ, हल्दी वाला दूध ल्या द्यूं? ए, आराम मिलेगा थोड़ा दर्द में। मन्ने कोनी करना आराम, इसने मैं बताऊंगी, इसने मैं बदला लेके छोड़ूंगी मैं। बात के हुई थारी? ए, मन्ने के बेरा, बाहर तै आया था मेरे पिया। अरे। ले मैं ओढ़ाऊं। तेरे तो बस की बात नहीं। जरूरी है ओढ़नी, कोई ना। सासू भी बड्डी है घर की। डॉक्टर के ले चलूं माँ? तम मेरे धोरै तै चली जाओ, मन्ने ज्यादा ज्ञान देने की जरूरत कोनी। मैं आपे कर लूंगी जो करना है, मैं चली जाऊंगी डॉक्टर के। जाओ तम आड़े तै, मन्ने एकली छोड़ दो बस। इसने तो मैं कोनी पीऊँ भी किमे भी। कित बुढ़ापा में करम फोड़ दिए सत्यानाशी ने। मधु, बाहर ना। हाँ। एक जो बात है ना, वा बता दे साची साची। के बात बताऊं? घणी स्याणी ना बणे, समझ गई? ओड़ थी ना, जब की तेरे गैल रहंदी आ रही हूँ, मेरे तै ना छुपाओ तू किमे, साची साची बता दे, तन्ने के कही बाबू तै, जल्दी बोल। ए, मन्ने तो किमे भी ना कही, सच में, झूठ थोड़ी बोलूंगी मैं। तू क्यों भड़क ले रही है? बाकी जो भी होया ना, बढ़िया होया। इसके हाड़ छिदने जरूरी थे, जब अक्कल आओगी इसके। तू किसी बात करण लाग रही है, किस तरह मारी है बाबू ने? और तू, मैं तेरे कहूँ, एक आधा और धरना था इसके, दाऊं ढाल। चुप हो जा तू। इसके और मन्ने तोड़ने थे। मन्ने पक्का डाउट हो रहा है, तेरा करया धरया है। तू तो मेरे पे खामखा शक करण लाग। फिर तू इतनी राजी क्यां तै हो रही है, न्यू बता? राजी तो मैं न्यू हो रही थी इसकी हालत देख के। अपना मारया कर दिया, जब कितनी राजी होया कर दी। ठीक सै, छोड़ इन बातां ने। मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही, बाबू ने हाथ ठाया तो ठाया किस तरह और किस बात पे? आज लग बाबू ने माँ के पाँच आंगली भी ना भिड़ाई है, और आज देखिए किस तरह मारी। ए, बाबू ने इसकी असलियत का बेरा पट गया होगा। ठीक सै, होया तो गलत है, चाहे किमे भी हो। के गलत होया है? सही होया है, जो भी होया है। तू घर में तमाशे ठीक कोन्या, सही होया है जो भी होया है। अरे के कहती है, अक सब कहने छोड़ छाड़ के अपने घरां चली जांगी, मैं तो बाट देखूं कद सी जावे। तू भीतर हो ले, जो काम कर रही थी ना वो कर ले चुपचाप। बाबू। ए बेटी। राम राम। राम राम। ठीक सै? हाँ। तेरी सासू राजी सै? बाबू, मेरे घर में तो सब राजी सै, थम अपनी सुनाओ। ए, म्हारी तो के बूझेगी बेटी, बैठ जा। और मेरी माँ ना दिखती, कित जा रही है? ए, वो के पाँच चक्कर लाग गया करे, वा डटे है रांड कदे घर के माँ बेटी। के बात बाबू, फेर जूत बाज गया के थारा? ए बेटी, इसी कलिहारी आ रही है घर में, जूत बाजण तै बंदे का दोष है। बाबू, सही बताऊं हूँ, लड़ा ना कर मेरी माँ गैल्या, बुढ़ापा तेरा उसे गैल कटना सै। ए छोरी, भगवान की कसम, जब परमात्मा ने ठा ले ना, मेरा बुढ़ापा जब सुख तै कटे। ई रांड ने ना तो बाहर इज्जत छोड़ रखी, ना घर में छोड़ रखी। इन बहुआं के कती हलक में लठ दे रखे, इनने जीण नहीं देती है। अच्छा, ये बहू भी कम ना सै, मन्ने सारा बेरा है, मेरी माँ फोन पर सारी बताया करती मेरे तै। एक बात बता, बहुआं का के काम होया करे? बुड्ढे बुड्ढे की सेवा करना, ये तो उल्टी जबान लड़ाओ सै। ए छोरी, कित्ते जबान ना लड़ाती, ये तेरे कान भरे सै तेरी माँ। जे माँ बेटी फोन के चिपकी रहे ना, उन घरां का नाश होया करे। अच्छा, तेरा कहने का मतलब न्यू हो गया, हम फोन तै भी गए। इन बहुआं तै बूझ के देख, ये अपनी माँ धोरै कितनी बात करे सै। मैं बताऊं जीजी, आड़े सब की बहुआं ने देखा हाँ, म्हारी बहू लायक सै दोनों, खूब सेवा करे सै, कदे एक बाल्टी नहीं ठाण देती, बाल्टी भी गर्म पानी की बाथरूम में धरे सै। इसी बहू कोनी आती हर एक घर में। बाबू, सही घुट्टी प्या रखी सै तेरे तै। मेरी माँ सही कह थी कि बाबू तो उसी की मेर बोलेगा। ए छोरी, खामखा की बात तो करे मत, ठीक? आई सै, जा भीतर, तेरी भाभी होगी, चाह पानी पी ले। जाऊं सूं, न्यू कह्या करें पीहर तो माँ तै सुथरा लाग्या करे, भाभी तै के सुथरा लाग गया। माँ तै सुथरा लाग्या करे, इसी कलिहारी माँ हो तो कड़े का पीहर सुथरा लागेगा, खो देगी थोड़े दिन में ही पीहर ने तेरे ने। पीहर हो जाए भाई भाभी का। भाभी। हाँ बेबे, बैठ जा। के कर रहे हो? किमे नहीं, बस ये सूट धोया था, इसकी तह करूँ थी। निरा ए काम हो जा है, परहेज करेगी बिन पे। ना, इसका तो किते नहीं जरूरत परहेज की। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। माँ बाबू का इतना रोला क्यां तै हो रहा है? बाबू माँ के मारण लाग रहा है, बता इस उम्र में ये अच्छे लग गए हैं? मैं के बताऊं मोनिका, के बेरा इनकी तो के बात हो रही है, और बात तो घणी ए बढ़ रही है, दिखा है। आई, बात घणी बढ़ रही है। मैं तो चल छोरी होगी, मेरे तै तो माँ पूरी भी ना बतावे, बस फोन पे बात कर लिया करे। थमने तो बेरा होगा इस बात का। तन्ने के लागे है, तेरी माँ म्हारे तै घुट घुट के बतलावे है। फिर भी घर में तो रहो। घर में बेशक रहां हाँ, लेकिन वा बात कोनी। हमने तो पूछण की कोशिश भी करी दोनों बाहणां ने, अक माँ के बात होगी, बता दे, किस तै के कह दी तने, क्यों बाबू इतना छो मारया है? पर अगली बताण का नाम ए ना लेंदी, अगली तो हमने धोरै भी ना भटकण देती। मेरे बाबू की तो शर्म उतर रही सै, वो बुढ़ापा में हाथ ठाण लाग रहा। जब बुढ़ापे में उसके हाथ पां टूट गए तो लेने के देने पड़ जाएंगे, थमने संगवानी पड़ेगी फिर वा। एक बात बताऊं मोनिका, बाबू बहुत समझदार आदमी है, न्यूए छोटी मोटी बात पे ना छो मारया करे वो। जरूर माँ ने कुछ इसा कहा है जिससे इतना गुस्सा आया उसने और हाथ ठाण पर मजबूर हो गया वो। एक बात बताऊं, माँ बाबू के ब्याह ने 30 साल हो गए, आज तक चूं का भी रोला ना था। और जब तै थम दोनों भाण ब्याह के आई हो, बिना माँ बाबू के इसे करतब हुए है, दुनिया तमाशा देखण लाग रही है। के कहणा चाहवै तू? हमने लड़ाई करवाई है, हैं? एक बात बताऊं भाभी, मैं भी आड़े पली बढ़ी हूँ। काल ब्याह होया है मेरा। न्यू कोन्या कि भाई मैं बचपन में ब्याह दी थी, हमने भी कदे इसे काम ना करवाए। तो हमने करवा दिए के? हम आगी के नाश की जड़, न्यू कहणा चाहवै के तू? थमने करवा। रोळा उनका माचा है, कहणा सुणना म्हारे ती पड़ रहा है। एक बात बता, तू घर में रहण लग रही, तन्ने न्यू ना बेरा माँ बाबू का रोळा। हमने के बेरा, 70 बात बतलावां वे। वे बुढ़ापे में ये रोळा करेंगे। 24 घंटे हम उधर जा जा बैठांगे। अपणा काम तै काम रख्या कर, दो दिन आई है, शांति तै रह ले। अरे कलेश शांति तै रह रही हूँ। हाँ, बता दी। मैं शांति तै रह रही हूँ, मेरे तै ऊपर चढ़ने की जरूरत नहीं है। आई बात समझ में? बहू है, बहू बन कर रह यार। अरे तू बेटी है, बेटी बनकर रह ले। मैं तो बेटी बनकर रह रही हूँ। तीसरे दिन अपना घर बार छोड़ के तू आड़ै आ जा मुंह ठा के, शर्म कर ले किमे, अपना ढूंढ बसा ले ने। तेरे तै बूझ के आऊंगी अपणा घर ने? तेरे तै बूझ के आऊंगी के? आणा ही पड़ेगा। जब तक माँ बाबू जीवे ना, अपनी मर्जी तै आऊंगी। हाँ तो जा, चल। जा रे। ये तेरे करतब हो रहे हैं, तू ही नाश करा रही है। मन्ने करवाया सारा नाश, बोल के कर लेगी? उखाड़ ले मेरा, के उखाड़ेगी? बेअक्कल की घोड़ी। बोलण का सहूर कोनी, मन्ने सिखाओगी या? डट जा, नाच तो इसे दिखाऊंगी थमने। बेरा कोनी भाई, सवेरे चाल्या था, इसा के चंडीगढ़ तै आवै तू, या हिसार रही। ठीक सै, मैं मर जाऊं जिद आ जाइयो भाई। हाँ, और के, संभाला ही कोनी मन्ने तो। ठीक सै, आ जा तो। आया पाछे बताऊंगी। माँ, बाबू तो जिसा है ना, उसा है, सबने बेरा है। फिर इसकी गेल्यां क्यों चालै है तू? हाँ, फिर सही कहवै है, इसकी गेल्यां मैं क्यों चालूंगी? इतनी जिंदगी होगी चालदी ने, इब मैं न्यारी चालूंगी। इब दिखाऊंगी ना उसने, अक न्यू मारया करे, सारी जिंदगी होगी हाड तुड़ांदी ने। मन्ने कदे न्यू किसे तै कही कोनी अक मेरा आदमी मेरे मारे है, कि मेरी दाब में रहवै है। बिना काम आंदे भी बड़दा है भीतर, बिटोड़ा दे दे, जी करे जिबे। सारी जिंदगी होगी पिटदी ने। माँ, मन्ने तो देख एक बात का बेरा है, ये बुढ़ापा बारा तमाशा बन जाएगा जिंदगी का, और घर का लिकड़ जाएगा जुलूस। मेरा तो बन रहा होगा तमाशा, और डोडते जी मार खाण लगी थी मैं, आज की बात कोनी, मेरी के काठ की देही है। इब तो मैं इसने सबक सिखा के दिखाऊंगी। आ जाण दे मेरे भाई ने, इसकी देही तुड़वाई मेरे आगे तो, इसने भी के बेरा पटेगा। माँ के? आवे। बैठी सै माँ। हैं? तू कौन भाई है? कई बार होगी मेरे भाई ने। अच्छा जी। माँ, एक बात बताऊं तेरे ती, बाकी म्हारे तै बड्डी है तू, जो काम करेगी ना, सोच विचार के करेगी, वो बढ़िया ही होगा। ना भाई, मैं कड़े बड्डी हूँ, मैं तो नौकर हूँ इस घर की। जिस दिन पैर धरया था, लत्ते पहरण ने म्हारे घर ते ल्याई, भांडे खाण ने म्हारे घर ते ल्याई। मैं कदे आज तक तेरे बाबू की कमाई की चप्पल भी ना पहरी है। लाग रही है। हाँ। जे इनकी बहू काम की हो ने, तो ना तो मेरा बाबू तेरे तै किमे कह और ना हाथ उठे। ना, इब उसने घणी हंगाई लाग रही है बुढ़ापे में, धोए धाए लत्ते दे, प्रेस करे। लगाम कस देती ना, तो आज यो दिन ना देखणा पड़े। बेबे, लगाम तो वो तेरी कस राखी है, माँ ने बूझ ले चाहे। एक बात बता, चल माँ तो अड़े रहे है, मैं के रोज रोज आऊं हूँ, मेरे आती सिर पर चढ़ी है। कौन सी? छोटली। बता, मैं इनका क्या खा के ले जाऊं हूँ? उसका तो घणी जबान लाग रही है भाई। बेबे, लसस तो मेरे हाथ में है कोनी, उसकी लगाम तो गंजे के हाथ में भाई। बेरा नी, तू हो चाहे छोटा हो। सही। पर मैंने देख लिया, भाण बेटी की कोई इज्जत कोन्या। या तो मेरी माँ जीवे है, जब आ जाऊं, इसके मरया पाछे तो मन्ने बाट ए देखणी पड़ेगी कि कोई सा भाई मन्ने लेण आओगा। मेरे मरया पाछे तो सपने में देखिए पीर के रूखड़े, क्या लेण चले जाएंगे ये। के बात है माँ? कद कोनी मानी तेरी? थारी बहू की चाल है, एक तो उसका एक हाथ लंबी जबान है अर किमे काढ दे मुंह में तै, और एक वा सूधी छिपकली, तले तले जड़ काटे जा। तो घर में बैठ के बात कर लेंदे, अड़े पंचायत शुरू कर दी। भाई, घर में बैठ के बात तो जब करे ना, जब किमे बात हो रही हो, पड़ोसी तमाशा देखण लाग रहे थे, इब के दुनिया ने बेरा कोन्या? तो के करां, तो जिसी आगी उसी भुगतनी पड़ेगी। क्यों भुगतनी पड़ेगी? जब तू काम का हो ना, तो ये दिन ना देखणे पड़े। इन ना कहो बेटी, मैंने तेरे ती न्यू कही थी, वो तेरा मामा अड्डा पर ते लिया उसने, तू आप बहू के जमा बैठा गोड्डा के सारा गोड्डा लागे रे। मैं बाहर न जा रहा था माँ, मैं तो किते ने गोड्डा गोड्डा लगा रहा था। ठीक सै भाई, मैं भी भीतर जिब्बे बड़ूंगी, तेरा मामा आ लेगा। तो घर ना चाल। कित्ते ना जांदी, मैं आड़े बैठी हूँ। फालतू की बात ना करे माँ। और ये फालतू की बात, जिब दड़ दड़ चेता लग रहा है, उसने समझा लेना है। छोरी, डट जा एक बार तू। तो उसने समझा लेंगे, तो घर ना चल, जद तो बनेगी बात। देख, मैं तेरी गेल्यां कोनी, देख, तेरी सारा कहना मान ला यार। तम सारे मेरे गेले हो, पर मैं कोनी किसे के गेला। अपनी सारी जवानी घाल दी मन्ने इस ढूंढ में बसाण में। के बात माँ, तेरी दिन रात कोनी हम? हाँ, मानते कोनी। तम एक भी न्यू कह के तेरे बाबू तै ये क्यां तै मारी, के कसूर था? मैं तो खाल तार ल्यूंगा, तड़कन तू ही न्यू कहेगी अक क्यां तै मारा भाई। ना, मेरा जी काढ दियो, मन्ने गोली ल्या दे तम सल्फास की, मैं मेरे भाई के ले जाके। हाँ। मामा आ जाएगा फिर, इतने तो घर में चाल। क्या खातर जाऊं मैं? आ जाएगा तेरा मामा, उरे बतला लेगा, उरे। खड़ी हो माँ, आ जा। ना, मैं बताऊंगी। खड़ी हो, खड़ी हो। माँ, मान लिया कर, तू बड्डी स्याणी हो गई। संदीप, आराम से। आराम तै बात करूंगा, बेबे के मार रखे हैं, ठीक सै। यार, तो आराम तै बात करनी है, कदे जांदे तै तावला हो जाए। अब मैं कोनी रहंदे। तो के बात होगी? राम राम जी। राम राम, बैठो। बैठ जाइए बे। बैठण खातर कोनी आ रे। ओ भाई, बैठ के बात होया करें, तू तो बळदा खाण लाग रहा है। अरे बळदा खाऊंगा, बेकसूर पीट दिए, अरे वो भी बुढ़ापा में। अच्छी बात सै किसकी है? बैठ, आराम से बैठ। तू लाग रहा उछलण, जितना तेरे में वजन सै ना, इतनी भारी तो मैं पगड़ी बांधू हूँ सिर पे। आराम तै बैठ जा। या पगड़ी बांध नै इसकी शर्म करे रे, बुढ़ापा में ये तमाशा कोनी दिखावै तू, ठीक सै? दिखा दिया? के तमाशा दिखा दिया है? तन्ने बिना काम है मेरी बेबे के मारे, पट्टा पटान दिया बाहर तै। अच्छी बात थी के तेरी ये? बचगी ना, जान तै मार दूं है। जब तू उसने जान तै मार दे ना, तो भी इस धरती पर कोनी पावै रे। फिर खिल खिल तेरी मैं करूं रे। अरे डट जा, जब तेरे सर पर ढंग तै हाथ धर दिया, 3 फुट नीचे जागा, डट जा। ए बैठ। हाँ जी, के था यो? मतलब बुढ़ापा में ये हरकत करनी अच्छी बात तो ना है। इसा देखो, आप ढंग तै बात कर रहे हो तो ढंग तै सुन लो। आदमी नै अपणे सम्मान तै बड्डा के हो है? सम्मान तै बड्डा किमें ना होंदा जी। अर हम आपका सम्मान करण लाग रहे हैं, आराम तै बूझण लाग रहे हैं, के बात हुई है? आप तो इज्जत तै बात करण लाग रहे हो। अरे यो टटीरी जोड़ आदमी टिकता ही कोन्या, बैठ जा, निचला आ। टिका तो दूंगा, इब भी निचला बैठ जा, चुपचाप आराम तै बात कर ले इज्जत तै। कोई जरूरत कोनी मेरे भाई नै किमें कहण की। देख, देख। देख ले भाई, इब भी चुप कोनी रह्न्दा यो। सुन रहे, चुपचाप खड़ा हो जा। क्यों रह जा बात चुपचाप खड़ा? ना, तब मारूंगा ही, तू जागा ही भीत में के। मार के देखा ना, इब लगाओ ना हाथ, जब तक तन्ने मार दी। नहीं मान जाएगी ठुके बिना। तू एक बार हाथ लगा दे, फिर देख तू तमाशा। थोड़ा शांति तै बात करो। संदीप। फिर यो कोनी करता शांति तै बात है। देख, देख, देख। खाट में तो उछलै ना, आराम तै बैठे रहे औकात में। अरे डट जा, डट जा, जितना तू सारा सै, इतना तो तड़के मैं लैटरिन में गेर दूं सूं। और आवे के है तमने? खाणा आवे है अर हाड़ तोड़ने आवे है। माँ डट जा बाबू, मामो रह रही इतनी दूर तो चाय लेके ना। इसका के शर्म सै मामो की? मामे आगे के चपर चपर लाग रहा बोलण नै, मन्ने एक लीन के पग सही हो। आए माँ, घाट तो तू भी ना घाल रही, डट जा, आराम तै शांति तै बात कर लो। ए बहू, घाट तो तम भी कोनी ठीक सै। ले। ये है पंचायत। इन्हें पूछ ले भाई, मेरा तो कोई कसूर कोनी। अरे, तू इन्हें किसे घर गुल्ली में नहीं दाब्या हुए पिलूरे ने? जिसी बात सै वा बता दे ना, मेरे भाई पे टोंट मारण लाग रहा। घर गुल्ली में तो तन्ने दबा दूंगा मैं, मेरी बेबे की शर्म करूं, अरे किमें बड्डा तू हो गया, इज्जत तै रह ले, इज्जत रखवानी है तो। तू चाहवे सै ना, जुणसी बात हो वे करा, चाहवे सै तो एक काम करे, वा काटड़े आली सीखी लिया अर ई कै ला दे, फिर बात करांगे। अब तो बात मन्ने ना आवे, मन्ने न्यू बता ना, मैंने मारी क्यों थी, कसूर के था, बता ना मेरे भाई नै। मैं घर का बाहर गेरू सूं, गैर चालू सूं, मैं काम कोनी करती। ये ऐब भी निभ जा, पर तेरे में तो इतने बड्डे ऐब सैं जो निभे नहीं, बसणे घर में तो कत्ती नहीं निभे। देख ले भाई, के के बड़े में लगाण लग रहे हैं, वो के ऐब सैं बता दे ना मेरे भाई नै। इसा है भाई साहब, या गाम में न्यू कहती हांडै सै, बोले वो सै ना पगड़धारी, वो तो मेरे तै इतना डरे सै, जो मैं कह दूं रग रग चाले सै। अरे मैं गाम में चौधरी आदमी, गाम में उठूं बैठूं सूं, दुनिया के फैसले करूं, our new कह सै, बोले यो तो लुगाई का तबवार सै, बता कित मरूं मैं डूब के। इसे ना मुंह पे लियावै ना, इसलिए आके कही है, मैं घर तै बाहर भी निकलूं हूं। मुंह पे कोई ना भरया करे। कौन सा ना कही, कौन सा नहीं। इस जबान ने थोड़ी डांट के रखा करो। मैंने कोनी कहा कुछ भी। हाँ, ले देख। अच्छा, तन्ने इसका कसूर दिख गया। मेरा विश्वास और जिसने कही है, उसकी इसका बात सच्ची लग रही है। डट जाएगा। मैं बात करण लाग रहा हूँ ना, बतेरा बोल लिया। अरे ओ खरगोश, आज तै पहला मन्ने के पांच आंगली नहीं लाई कदे, आज जे क्यों मारे? अरे बाबू, बुढ़ापे में तमाशा देखो जी, मेरे बाप ने आवे तमाशे दिखाणे, इसे ना सिखावे कोई, के बेरा कौण रांड सिखा के गई है। डट जाओ, क्यों सा? मामा, मन्ने बेरा म्हारा गाम का, आइटम करवाण में तैयार रहे हैं, बापू कद तै नहीं सुन के आ गया। अरे तमने तो अपनी माँ का भी ना बेरा, तमने बेरा सै गाम का, गाम का बेरा पाट गया तमने, अपनी माँ का बेरा नहीं। माँ का बेरा नहीं। काट का जाग रे, न्यू कोनी कान से सर पचट जा। अरे कच्चे कान्ना का है, ठीक सै। रुक जा। जिस तरह का दिन में मान ली। राह घाट घालना था। हाँ। लट्ठां तले काढनी थी। डट जा बाबू। यो कोई सॉल्यूशन सै बाबू? इसका यो है सॉल्यूशन सै, इके समझ में नहीं आती दुनिया ने कह दिया, तन्ने मान ली। मेरा विश्वास है कोनी, कदे विश्वास कोनी करया। माँ ने करी तो सेत दी, भाई ने करी तो सेत दी, आपका हाँ, देख ड्रामे, देख, है क्या बात है। भाई, और एक इतने दिन हो गए तमने, न्यू बता दो, कदे आज ताई सुनी तमने के पांच आंगली लाई किसे ने? कही है कोनी, जे इज्जत लपकी ना हो, तो म्हारा घर ऐसा जगह हुआ है कि मेरे रोज हाथ धोणे हैं। जब हम पीटे गई, मैं तले टूकर ऊपर आंसू काढे अपने टाइम में, पर मैं इब ना रहूं। जब हमने लड़ना है था तो हम बुलाने जरूरी थे के? क्यों बुलाया हमें? टिक्का दे दे, तो क्यों पूछ रहे क्या दरबारी? मत पता नहीं लड़ना है। हाथ ना जोड़ता तन्ने रोकण ताई, मत ना रे, जा। देखो जी, मेरी बात भी कोनी तो ले जावांगे। ले जा। इतना ठंडा आ जाएगा, लग मैं आ जाऊंगी तो मैं क्या नाराजी हो जाए, एक एक फूट उठवा लूंगी। ये लट्टे खड़े नहीं है, मेरी कमाई के खड़े हैं, दिन रात खाऊं। ओ हो हो हो। अरे तन्ने सवाए घर के तेरह तीन करण के अलावा कुछ नहीं छोड़ा। भाई, मैं रहूं तो इनके तेरह तीन हो, मैं कोनी रहूं, मैं मेरा तो ठीक है, चाल तो जा, ना डटे तो। माँ किसी बात करण लाग रही है तू? ना तो किसी की सुणे, ना किसी ने बोलण दे। ये सुणन देंगे। मेरी बात सुणो जी, देख बुढ़ापा में ये काम अच्छे ना होंदे, बालक स्याणे हो रहे हैं। ये बहू आ रही है, ये बचा लेगी, तब बचा ले तेरा बाप। जब थारे आगे नहीं टिकती, या पाछे टिकती होगी, देख ले तो। डट जा ना तू भी। हाँ, देख, न्यू अगर छोटी मोटी बात होती रहा करे घरां में। ये छोटी मोटी बात है, मेरे इस उम्र में लुगाई बाहर भी ना निकलण देगी, मन्ने के खोट होगा तेरे मारे, मैं कदे बोई भी ना जाऊंगी। बेबे, एक बार चुप हो जा तू। बिगड़ा थारा किम्मे कोनी, बिगड़ना म्हारा है, लोग बेटा बेटी ने काढ दिए वे। यो मन्ने जाण भी कोनी दे, और जीण भी कोनी दे, मैं कौन सा कहूँ पर। इस उम्र में जागी ना माँ, तो न्यू कहेंगे, बहू और बेटा ने काढ दी तू। रे जा, जा, तन्ने रोके कौन सै, देख जा। चली जागी मेरे, क्या ना रहूंगी मैं। ले खड़ी फेर। और रोवेगा अपना, अब क्या बूटे दे देंगे ने। बाबू, तन्ने जरूरत कोन्या, माँ की हमने जरूरत है। चल माँ। इसमें क्या जरूरत है मेरी? और थोड़ा चली जाएगी। बाबू, कंट्रोल में रखा कर, इतना नहीं होया करे। अरे डट जा तू, गुस्से ने तू करेगा मेरे गुस्से ने कंट्रोल में। डिम्पल, जा, काम कर ले तेरा। घर का नाश करवा दिया करे। जा तू, काम देख ले अपना। नाश करवा दिया करे। देखो, मेरी बात सुनो, बुढ़ापा में ये बात अच्छी ना होती। मार दिया, कूट दिया, दुनिया हो कान भरने की, और लोगों की ना सुना करो तुम। रिश्तेदार, मन्ने के अपना घर भूंडा लागे है। मैं नहीं चाहता कि मेरे बालक बच्चे सारे सुख शांति तै रहें, हैं? मन्ने सवाद आवै सै दूसरे तमाशा दिखाना, पर मजबूरी बन जा सै, छक के समझा ली के लागती कोन्या। इब तो थारे आगे की बात सै, जब बता दे, जब टिकती हो तो थारे के। छो आदमी बोल देगा और प्रसाद कौन बांट देगा? तू बस चुप बैठा रह। मैं तो चुप ही हो जाऊंगा भाई, तू कर ले बात है। तो बात करण लाग रहा हूँ, थम डटो ही कोन्या। बुढ़ापा में घर जांदी अच्छी ना लगे, थमने ही बेरा इस बात का। रल मिल के अपना सुथरा करना, घर टाबर स्याणे हो रहे हैं, ब्याह राखे हैं। देखिए, तू आया है ना, तो एक काम कर जा छोटा सा, ये नहीं बहुआं का भी जीना हराम कर रखा है। छोटी छोटी बातां पे इन बहुआं की गैल रोला करना। न्यू बता, म्हारी माँ जिया करती, तेरी मौसी ने या कदे सूती नहीं ठाई, चाहे 8 बजे उठी, चाहे 7 बजे उठी। मेरी माँ ने तो न्यू नहीं कही, अब बेटी तू यो काम कर ले। अरे नहीं, इनका जीना हराम कर रखा है। कोई बात नहीं, मैं समझा दूँ, मैं बात करूँ। वो थोड़ा दिमाग गरम सै, सीळा हो जाए, बात कर लूँ। ठीक है, घर ठंड था तेरा, नारा आ गया सारी। चल, चाय पानी ले लो भीतर, जाओ। चाय पानी तो ले लेंगे जी। बात सुन लो, पहला मौका था, इसमें तो बात गलती माफ कर दी है। आगे से शिकायत आ गई ना, तुम सोच लियो, गोड्डा में रेत ला दूंगा। इधर ले जा, लाएगी बांध के टांग, अड़े पंखे की जगह लटका दूंगा। पता भाई, 1.5 फुट का आदमी यो लिया दिया ना पड़ता। हाय, के रहा फिर? बात तो करी होंगी बैठ के। मैं तो पट्टी करवाण चली गई थी। बात के करणी थी, बुड्ढी मानदी ए कोनी, सर पर चढ़ रही है। अर न्यू यो मामा। अच्छा ए। मन्ने तो इसा ढंग लागे है, आज चलिए जागे। ठीक सै, तेरे मन की पूरी हो जाएगी। किसी राजी हो रही है। देख रे बुड्ढी, किसी स्याणी, खुद भी पिटती पिटती, फिर भी मेरे पे जोर दिखाया है, बाबू पे जोर ना चाल्या, हाथ ना तोड़ के धर दिया। आंगा कोन देखे कितना ले रही है, अपणा दोनुआं तै तो आगे नै भी ना हुई वा। ठीक सै, हाथ लिकड़ के ना पड़्या, मोच आके रह गई, ना तो के करूँ न्यू बता। होणा के था बेबे, पीजीआई में भर्ती हो जा अर कई दिन तेरा काम तै पैंडा छूट जा। यो तो बहम है तेरा, काम तै पैंडा छूट जा, चाहे एक हाथ तै करवाओ, काम सारा करवाओगी घर का। और मैं कहूँ, इतनी पिटे पीछे भी उसकी जबान न्यू तर तर चाले है, इब भी समझ में ना आ रही उसके। क्योंकि आज लग पिटी कोन्या ना कदे, बाबू का यो रूप देख्या कोन्या ना, ज्यां तै। अर वो छोटंका कोनी मामा, इतनी भूंडी भूंडी कहता बाबू ती। फिर के बात, बाबू ने उसके कोन धरी? भूंडी भूंडी सुणाई बाबू ने तो। बढ़िया करया, जै शर्म आले होंगे तो दोबारा तो आवैं कोनी इस घर में, अर जै होंगे बेशरम तो बैठे रहेंगे। बस या बुड्ढी चली जा, मैं तो या बाट देखूं। तो चुप हो जा, न्यू ना करे, समझ गई? दो दिन तै लठ बाजण लाग रहे हैं घर में, सबने बेरा है। अर जै या लिकड़ गई ना तो अपणे ऊपर आवैगा सारा दोष, अक बहू कोन किसे करम की, जद सासू लिकड़ के गई है। कह था वो मामा या बात तो, मन्ने तो धमका दिया। के कह था? तू मामा के भी ना डटी। तू अपणे तै क्यों कहवै बेबे? उन धणी बीरां की लड़ाई में आपां नै क्यों घसीटे? तो फिर बाबू था ना बोलण आला, तन्ने बोलण की के जरूरत पड़ गई? मेरे पे कोन रह गया, सुणा दी मन्ने तो। तेरे पे कुटेपे करे बिना ना रह्या जा, ना तू भीतर भी बैठ सके थी आराम तै अपणा चा पकड़ा के, उड़ै खड़्या होणा जरूरी था? चा कड़े तै पीवां थे, पहले ताते हो रहे थे, अर मैं पीऊंगी उननै चा, म्हारे ती उल्टा सीधा बोल्ला मैं। फिर न्यू बता, कित सै मामा, जा लिया अक भीतरे है? भीतरे लाग रहे हैं। तो जावेगी के बुड्ढी? जाएगी दिख। एक बार मैं करूँ बात, एक बार तो जाके कह दूँ, रहण दे माँ, क्यों खामखा ना न्यू सोचेगी ये भी मन्ने काट। ए, घणी हड़खाई सै, तेरे डाटे तै डट जाएगी वा, बेरा कोनी के। जाण दे ना तू कळ्या नै। और घणी मेर आवै तन्ने। मेर की बात कोन्या, सौ सवाल खड़े हो जाएंगे अपणे ऊपर भी। होण दे नै, उन सवालां का जवाब तो दे लेंगे, इस तरह निपट्या जागा। हाँ, तू तो दे लेगी सारयां का। और किमे लेके आऊं? ना, बस ठीक सै, पी लिया। अर बोझ बाझ का काम ना करिए, मैं आप कर लूंगी। ठीक सै। कदे वा बुड्ढी कहवै अर चालदी बणे तू काम कानी। कोनी चालूं। घणा दर्द हो जाएगा, सच में लिकड़ के पड़ जाएगा हाथ। ए ठीक सै, कोनी करूं। हाँ, आराम कर ले तू, मैं मांज के आऊंगी बर्तन। भीतर धर दिए धोती है। मेरे तो एक बात समझ में नहीं आती, बाहर आले जुकर बका दे हैं ना, वही सुन के घर में आके हंगामा कर दे हैं। देख ले तेरे बाबू, एक मिनट भी चुप रहंदा हो तो आपका कसूर है ना, जब चपर चपर बोलै है। हाँ, तू भी चुप हो जा नै, कोढ़ बरगी दिखण लाग रही, बोले जा है। मैं के कहूँ, मेरे आले तो दिख जा, तेरे बाबू ने मारी वा ना दिखी किसे ने भी। एक बात देख ली हमने उसकी। डट जाए छोरी तू। बेरा है, जो पराई सीख हो ना, वो तावली बूझ्या ना करै माँ। किमे न किमे बड्डा नुकसान करवा के फेर डट्या करै हैं। मन्ने न्यू बता, तन्ने तेरी माँ पे भरोसा कोनी के? मन्ने आज ताईं कदे ना कही बाहर जी, इब कह गया हूँ दिखे, मेरी दाब में रहवै है यो। तो माँ कहे थे कि कोई दाब में हो गया। मामा। कर ली के बात, मैं चलूंगा, मैं कोन रहूं एक दिन भी। कोनी जाणा। बेबे, एक बार तो तू चुप हो। ये सुथरे ढाळ समझा दिया है। जाके किमे चुप हो ना, बिना फोन करे, बैग ठा के अपणा घर नै आ जाइए। ये मैं इबे चलूंगी, मन्ने हो रहा फोन फान बस। माँ, फिर हम क्यूकर रहेंगे? तू तेरे साथ चली जाइए। और? बेबे, इब चाल लेकिन बैग ठा के, उरै भी बेइज्जती लगोगे, देख बुढ़ापा में रुस के गई, रोड़ा अपणा आले कहेंगे, या आड़ै आगी बुढ़ापा में बैठ गई रुस के। अरे, मैं इस उम्र में पीटे जाऊं, या बेइज्जती कोनी के मेरी? माँ, कोई कोनी मरता है, अगर बाबू जी हाथ ठावैगा ना तो हम बोलां तेरी गेल्यां, चिंता ना कर तू। समझा दिया हमने, किमे ना कहवै। अरे छोटी छोटी बातां में राड़ ना बणाया करो थाम। थारा भरोसा होगा अक किमे ना कहवै, जब इतनी बदी ठा दे तो मार देण के पाछा देखा, मन्ने डर लागे भाई। देख मेरी बात सुन, इब का जे यो काम हो गया ना वहाँ, आर के पार लड़ाई होगी, चिंता मत ना करे। फिर भरोसा तेरे भाई पर राख है, तन्ने एक बार फोन करया है, जब आगे काम छोड़ के आवे। तमने थारी भाण पर भरोसा कोनी के मैं क्यां खातर बिना काम चुगली करूँ थी मेरे घर की। तो भरोसा सै, जद्दे समझा के आए होंगे, जद्दे आए होंगे। थारा नहीं विश्वास है कि वो मान जाएगा? मान रहा है, थाम भी सीधे हो जाया करो। दोनों धोक बराबर के, कौन सा तो पड़ना पड़ेगा। वो थारा सामने न्यू कहा, मेरा के करवा दिया, बुलाए थे तेरे भाई। जे नहीं मानेगा ना, तो मनाणा हम भी आवे, ठीक है? माँ, मैं अपने आप जवाब दे दूंगा, जे बात कहोगा तो बब्बू। ठीक सै भाई। मोनिका, मामा होरां ने चाह पाणी। मन्नै तो सारी जिंदगी हाड़ कुटाणे। ठीक सै। न्यू हाड़ तोड़े के, के बात, बेच कोनी राखी तू, ठीक सै, घर में ब्याह राखी सै। कोई बात कोनी मामा। अरे तो इस उम्र में भी बादशाह ले जांदा है के, लागा या घर ले जांदे। बावला हो रहा तू भी। माँ रो ना तू, एक बात सुण, नींबू भी नशा करना कोनी, मैं लेके आऊँ। तुम बेबे किसी प्रकार की भड़क ना लेओ। हम बैठे, ठीक सै, जाके कौन सा भी तीन पांच करना है। चुपचाप आ जाइए, तेरे खातर ने गेट खुले हैं घर के। भाई, मन्नै काम करया सदा, अब मैं इन बहुआं ने काम की कह देंदी होगी। मन्नै इसतै कदे कोनी कही, कदे सुत्या ठाया ना, कदे मैं इसतै पहला उठ के खेत में जाऊं। तू ना कहा कर बहुआं ने, उनने काम पड़ा दिखेगा ना तो आपे कर लेंगे। अब तेरे घणी आग ला रही काम की। ठीक सै, मन्नै के आग लगाणी जी, मेरे जी ने जगह कोनी, मैं क्या बस तो। करूंगी? दो रोटी खा, मौज कर, बन रही हो तो ठीक सै, नहीं थोड़ी बार पाछे खा ले, बनाओ जब। मन्ने काम करेंगी, आप करेंगी, नहीं करेंगी, इनको बाहर भीतर ला देखेगा, गाल इनने बकेगा। हाँ भाई, यही ठिकाणा सै, दो रोटी खा, सारा दिन उम्र धंधा पीट्या, सारे हाड़ काले कर लिए। अरे जब मेरी आराम करने की उम्र आई ना, जब मैं हाड़ पिटा के और सापण बना के बिठा दूं बहुआं ने, छोरियां ने, मैं अपना उनका आगे हाथ जोड़ूं, रोटी दो, और उस आगे हाथ जोड़ूं। तन्ने आप देंगे रोटी, उनने ऑर्डर मारया कर, रोटी दो मेरे खातर। बिना ही ऑर्डर मारे। तन्ने भी रोटी खाणी ना आंदी आराम तै। बेबे, एक बात बता, चुप हो जा। रो रो के आंखां ने और फोड़ लेगी। इनका कुछ कोनी बेटा किसे का, ठीक सै। देखण तै तरसेगी तू। मैं तो हमने दिखण तै तरसोगे तम, हाँ, मैं मर जाएगी कि मैं खा पी के रे पेंडा छूटेगा। यो काला और मुंह करवा दे म्हारा। इब का मेरा हाथ लगा दिया, मैं ना जीऊं भाई, मेरे पे कोनी जिया जावे जो मार के आगे। ठीक सै संदीप, चाल। बेबे, हम भी जावां हां, काम संभालना है। अर देख, सुथरी ढाल समझा दिया है, इब तेती किम्मे कोनी कहवै। ठीक सै भाई, जे तम कहो तो मान जाएगा, ठीक सै ना, फिर मैं मेरे आली करूंगी। ठीक सै संदीप, चलां। चल भाई। काम ही संभालना भाई। जाओ। अरे समझा दिया, लड़ाई ना करियो इबे, तो फिर उड़ के खड़े हो जाओ। कोनी करूं मैं, क्या खातर लड़ाई करूं थी? ठीक सै, और जांदे जांदे कह जावांगे। चुप हो जा। मैं भी काम का हाथ ना लाऊं, देखूंगी कितने धोए जाए लत्ते पहरे, अंडा पगड़ी बांधे। सा के करूं, जिस तै बूढ़ी इस घर तै चली जा, किम्मे समझ में नहीं आ रहा। सारे करे कराए पर पाणी फिर गया। ए, करे कराया किसका जिक्र कर रही है? अरे, 1 घंटा हो गया तन्ने घेर में आई ने, काम सारा नू का नू पड़ा है, ना तन्ने लाकड़ी तोड़ी, के करै उरे बैठी? मैं सोचूं थी प्रिया। वो तो मन्ने भी बेरा पट गया तेरी शक्ल देख के, तू किम्मे सोचै है अर गहने विचार करण लाग रही है। फिर के सोच रही, बात बता। या बूढ़ी गई तो कोनी? हे भगवान, तेरा दिमाग तो ना फिर लिया, पागल तो ना होगी तू? जे आड़ै रहगी ना तो आपां दोनों पागल हो जावांगे। तो के कहणा चाहवै है, के लिकड़नी चाहिए इस घर तै? प्रिया, पिछले दिनां तै जो अपणे घर हो रहा था ना, उसने देख के मन्ने नू लागे था अक या माँ आड़ै डटाए कोनी। मेरे नू समझ में ना आ रही, इतना कुछ होए पीछे भी, इतनी छते पीछे भी, या रह कुकर गई? तू सुधरे कोन्या। अरे एक बात बता दूं, या पड़ोसन कोन्या कोई, अपनी सासू है, इसते इतनी चिढ़ ठीक कोन्या, सारी उम्र झेलनी पड़ेगी या। और फिर एक बात और बता, माँ ने मेरे गैल भी खूब मारपीट करी है, और वो भी बिना गलती के। मैं क्यों ना गई घर छोड़ के आज तक? आपां क्यों घर छोड़ांगे? एड़े वा लगावै अक आपां लगावां पहले? तो भी उसने आई ने कई साल हो गए इस घर में, और आपां ने 1.5-2 साल। जब अपने पे घर नहीं छूट रहा तो वा किस तरह छोड़ देगी? या बात दिमाग में तै काढ दे कि माँ घर तै लिकड़ के जागी, और जब जावै भी गी ना तो मैं कोनी जाण दूं। इब बोल। क्यों? कोनी जाण दूं। क्यों? तन्ने उसकी इतनी मेर क्यां तै आवै सै? इतने जुल्म करण लाग रही वा तेरे ऊपर। सासू है, ज्यांतै मेर आवै है। फिर सासू तो के सर पर चढ़ के नाचेगी बावली? बोल ले, सब सुनै। सासू तो अपनी भी माँ है। धीरे बोल ले। अपनी माँ तो कती भी ना राखदी बहुआं नै नू। तो अपनी भाभी भी नू ना सोचती कि माँ घर तै लिकड़ जा। तो बेबे, अपनी माँ अपनी भाभियां नै बेटी बना के राखै है। बस ठीक सै, तन्ने तो ये बात आवै है। तू खुद शर्म तो कोनी आंदी होगी? थाम उरे के करण आगे? क्या था? सारे किवाड़ खुले पड़े हैं, घर नै कोई कोनी, कुत्ते लिकड़े हैं, बड़े हैं। तो मैं तो इसे नै बोलण आई थी, 2 मिनट में न्यारा नै थारा कोई ढूंढ ठा के ले जाएगा। खुला थोबड़ा बढ़िया काम कर रख्या है उरे, गाल में आंदे जांदे तेरे मुंह देखी जाएंगे, और तू आड़ै पचौळ गाण ला रही है। फिर गाल में जाणा जरूरी हमने, हम तो घेर में खड़े हाँ। यो पलस्तर है ना, और आगे बढ़ जाएगा के नोले। कदे ना बढ़ाओ आगे नै। मैं तेरे ही दूंगा थोड़ा अड़े। के बात, कदे सीधे मुंह बातें कोन करते थम तो? तो ढंग सर की जगह पांदी कोनी तू, के तुक समझता उरा खड़ी तू? की जगह? पाकिस्तान में खड़ी हूँ मैं। के मीटिंग चल रही थी अड़े? मधु, ये जूती ठा के ढंग तै धर दे, ये कूण में डंगा रह गया, किमे ढंग तै काढ ले झाड़ू। माँ, ढंग तै काढण लाग रही हूँ, और मन्ने भी दिखा कूड़ा पड़या है। तन दिखा तो तू काढे नहीं कोनी यार। तू काढ ले, ले। मैं क्यां खातर काढ लूं, थम काढण लाग रहे। हाँ, तो तन्ने नार विचार घणे काढने आवे हैं, तू काढ ले सफाई तो, तू कर ले काम है। ए मन तो के बेरा के के काढना आवे, पर के करूं? अरे काम में नार विचार काढेगी, नू नहीं शांति तै काम कर लियो अपने। किमे घणी नहीं बोले है? सही बोलूं हूँ। के सोचा, मेरे हाथ बंध गए? अर तू के सोचा है, मैं तेरी मार जाऊंगी? तो उल्टा मारेगी? उल्टा मारेगी? मार के देख ना। यो काम भी हो जाएगा। इब के बात होगी माँ, के हो गया? इसे ना सामी बोलना आवे है। न्यू कोनी है कोई, मैं थोड़ी ए, पर मैं एक किसा काम कर ले, जी तै मार दे हमने, जब पड़ेगी तेरी शांति। जी तै तुम तो मारन हो रहे हो मने। तू चुप रह। झाड़ू काढण लाग रही थी, नू का कूड़ा रह गया, नू रह गया, थप्पड़ मार दिया मेरे। फिर नुए कहंदी होगी, अगला काम कर ले। क्यों उपद्रव मचा रहे हो? बाबू, आज फिर माँ ने थप्पड़ मारया। अरे तू मेरे पे कहेगी? हैं? वो कहेगी नहीं तू? स्याणा, बहुत होली है। के बहुत होली है? बहुत मार खा ली है। मेरा हाथ ना ठा दिए, अटके ना मार दिए, ले, बता दीजिए। ये ना तले न कर लेना, तोड़ दूंगा इन्हें। मन्ने भी तोड़नी आवे है, मेरा बाप जीवे है। मार, मार के देख रे। मैं रुक जा रे, आज तेरे बापू से बात करूंगा मैं। बहुत होली, तू मार के देख इनका। माँ। मैं बता दूंगी। माँ, कितनी बेशरम। रुक जा, परा हो ले। तू भी दोनों देख ना, बहू के बात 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 खा दे। तू परा हो ले, उस दिन भी तेरा हाथ का चोट लागी थी। हाँ। एक बार छोरे जा, ला दिए ना, ठीक। हट जा भाई, आज तेरे बापू ने मैं, मार ले, छक्के मार ले तू। डंडा ल्या के दे दे इसने। ले। और बात सुन ले, आज जाग मारनी है कि मैं मारना हो, सर फोड़ना हो, घेटी काटनी हो, तड़का ही असली पावर नहीं है। हाँ। तू ये जा तड़का किसने देखा? लो ना जाऊं। हाँ। ले बाबू, ले। ले दूंगा तो दे दे। हाँ, दे दे इसे। अरे बाप रे। ये दे दे ना डंडा। मार लेगा। आप शर्म तो तार के धरे थी। ना माने। कोई नहीं मानूंगा आज। अरे उतना चीटू है। अरे रे, माधव जी है। मैं भी जा जाऊं टेट में, पर मैं तेरे गिरे खानदान की कोनी। जी, फालतू भी आउट कोई। पर एक मिनट भी ना हूँ, और बात सुन ले, आई जा मारा घर। मेरा भाई है, तू टिक जा। तेरा बाप में गंदा खानदान है। माँ। रांडे छेती से, किसे बराबर ये हाथ लगा के देखे। रांड के काम। हाँ, किसे बराबर ये हाथ लगा के देखे। ये तो हाँ, मार के देख रहे हैं। मारे। छोड़ दे रे तू तेरे बाबू ने। मार ले, मारे। आज मार दे कि मैं मारना हो, सर फोड़ना हो। पर तड़के और रोज मेरा पाव नहीं। इब जामी अपने घरां। अरे ना, मन्ने छोड़िए, मन्ने एक बार छोड़िए। अरे बाबू, मान जा। तू सासू की तो मानने को ना, मानने को। बाबू, मानने को ना तू। मैं भूल जाऊंगी मेरा आदमी से। हाँ। वो भी बोल रही है माँ तू तो। ए तू। तुम के तमाशा देखो? तुम राजी सो के अब मैं पीटूं। क्या बात है? कोई नकली आदमी ना, जाओ अपना काम करो। भीतर बैठ जा फिर। पड़ जाओ। चल नहीं। तमाशा देखना सो। और चल, तेरा तमाशा हो लिया। तमाशा दिखाओ तुम। आज कोई छोरा, तेरे बापू ने कह दे भाई ये भी खानी। और एक सूट ना लेके जाऊं। सब की मैं काटी में घाल ले, क्या होगा? बुढ़ापा में जंगले में ना दिखा दे। कद जाएगी तू? रोशनी कोनी। नू बता दे कद जाएगी? चली जाएगी। तो जा दे, जा के खुला पड़ा है। हाँ। इबे जासू, कि मैं ना ले जाऊं, तो रस्सी ले ले इबे तो। हेलो, ए हाँ, तेरे धोरे फोन करण आली थी मैं। हाँ, पिछली बार तो चूक गई थी मैं, पर इस बार तो मेरा प्लान काम कर गया। हाँ, बुड्ढे की कसूती छताई करी बुड्ढे ने, और नरे मार दिए। कर रही है तैयारी जान की, जाएगी इब की बार तो। और जब भी नहीं गई ना, तो इस तै बेशरम लुगाई कोई कोनी। छट कूद के भी आड़े रहेगी तो। हाँ, जागी। किस तै बतलाओ है? किससे तो बतलाऊंगी? ये सारा करे धर तेरा है, हैं? बोलती क्यां तै कोनी? हाँ तो क्या गलत कर दिया मैंने? सही भी के कर दिया? फिर जबान भी लड़ाओ है, हैं? बोल। के बोलूं? नाजायज फायदा ठाओ के? क्या का नाजायज फायदा ठा लिया मैंने? हैं? जबान क्या लड़ाओ? तो तेरी माँ ने कौन सा सही कर दिया? 24 घंटे म्हारी गेल एड़े लगाई जो करया करदी ना, वो ही करे हमनै तो बस। तन्नै के लागे है, तू यो सब कर देगी तो मेरी माँ घर तै चली जागी? ना, तेरै गलतफहमी है, तू जागी इस घर तै, वो भी धक्के मार के काढूंगा तन्नै। कम तै कम इब तो सही अर गलत में फर्क समझ ले। सही अर गलत मन्नै दिख गया, के है के नहीं। माँ, बाबू। बुला ले इन्हां, बुला के मैं। के हो गया? या ना मानै, बेरा ना इसनै के सोच राखी है। सोच राखी है माँ नै घर तै कढवाण की। लोगां तै पीसे दे दे के ये इसे काम करवावै है। बोलण लग रहा है। हाँ। अरे क्या हो रहा है? क्यों बहुआं की सर पर चढ़ रहे हो तुम? तै मेरी माँ के सर पर चढ़ रहा था, ज्यां तै मन्नै यो हाथ ठाणा पड़्या मेरा। तेरी माँ तो सै इस लायक है। ओ भाई, मैं जा सूं। डट जा माँ। रुक जा माँ, आज फैसला होके रहेगा। वो तो फैसला हो जाएगा ना, मैं चली जाऊंगी, अपना राम राजी तान बाजी। तू न्यू बता, तन्नै बहू पै हाथ क्यों उठाया है? इसने मेरी माँ के बारे में इतनी गाढ़ी प्लानिंग कर राखी थी, थारे पर थप्पड़ मरवा दिए, उस ताईं घर तै कढवावै है। के बात, मेरी माँ का किम्मे कोनी इस घर में? इन्नै के प्लानिंग कर दी उसमें? थारे कान भरे थे गाम आळां नै? हाँ। इसने रुपये दिए थे। आए बहू, आए, ए न्यू बता, हमने तू बेटी मानी कि ना मानी? बाबू, मन्नै थारे तै कोई शिकायत कोनी, पर या मेरी माँ, इसने नाक में दम कर दिया था। कदे मेरी बेबे गैल, कदे मेरे गैल, खसिये लगाई ए जाती। अरे काम में नार विचार करया करती, क्यों? और जब जी करता जब ए थप्पड़ मार देती। ए, तू न्यू बता, तू म्हारे घर की इज्जत बाहर लाग रही कढाण, इस तै फालतू और क्या करेगी तू? हैं? तो अपनी ने भी समझा ले बाबू, या के गलत करण लाग रही, वो बता दे इसने। न्यू कर रे, इकी जुबान ना चुप हो रही सै, इके भाई ने बुला, अर इन्हें भगाओ बाहर। ना बाबू। कोना इसे की हमने घर में जरूरत। बुला इके भाई ने, इके घरक्यां ने बुलाओ। ये दोनों चली जाएंगे फिर आड़े तै, वा कौन? हाँ, हाँ, करो इनका ऐसा। और बात सुन बुढ़िया। सुन राखी सै। ना, ना, सुन। राजी कोनी। अरे जब भागवान सारा लठ बाजे है, ये भी मन्नै कढवाण राजी है, तै भी मन्नै देख के राजी। अरे जब मैं न्यू बता, रुक जा तू। माँ, माँ ना करे। अरे ना तू, बाचा मत। छोड़ दे, मन्नै देख के राजी कोनी ना तम। अरे बहू, मैं भी आई थी 20 साल पहले, और मेरी भी सासू मेरे गैल न्यू करया करदी, और वाए काम मैं करूँ सूं, अक मैं अपनी बेटियां ने धमकाऊं सूं, कोई बुरा ना करा मन्नै। मन्नै न्यू ना बेरा था, अक तम ऊपर तै साफ सो, भीतर तै काली सो। तो तू भड़क क्यों ले माँ? इब जब मैं भड़क तो भी ना शांत हो जा। मेरी उम्र में इन्हें हाथ तोड़ दिए। अरे जब कोई बात ना, होगी गलती, बीर मर्द साहब रहण दे रे, दूसरा ना। मेरी नाड़ काट के मेरे भाइयों ने कह दिया होगी गलती। कोई बात ना, कोई बात ना। तू कान का कच्चा सै सत्यानाशी, ओट पकड़ा बांधे न्यू हांडे। अजै तेरी खिंडाऊं अर तो भरी जवानी में खिंडाऊं अर लेके भाजूं किसे ने। अरे जब डट जाई, तो मैं कहण लाग रहा हूँ, डट जा भाई, गलती होगी मेरे तै, मैं आ गया बहकाए में। न्यू करो रे, बुलाओ इके भाइयां ने। ना बाबू। ना बाबू, गलती होगी। ना बेटा, या थारी गलती माफी के लायक कोना, तुम तो मेरे घर ने उजाड़ो हो। मैंने कदे के पांच आंगली ना लाई, तेरी की दो बजे ही तोड़वा दी। इसी तेरी गलती है, तभी बाहर रहा कर। तो कोई बात ना माँ, मेरा बाबू गलती मानण लाग रहा है रे। ये भी गलती माने है। गलती? ना, ना, इनकी गलती तो माफी के लायक कोना। बाबू, तै थारे घर ना जा, तलाक के कागज पहुंच जाएंगे थारे घर में। ना, तलाक किस तरह पहुंच जाएंगे? और बाबू, गलती तो हम मांगण लाग रहे हैं, पर आप माँ ने भी समझा सको हो। म्हारे बिना गलती मारपीट करना, थप्पड़ चट्टू करना, ये सही बात है के? न्यू बताओ। ए बेटी, मानू सूं, थारी माँ की गलती सै, या तो मान ले बूढ़ी हो रही थी ढेसळ की, और तमने के करया? तमने तो घर की इज्जत चौराहे पे ले जाके टेक दी। बाबू, गलती होगी म्हारे पै भी, कुछ समझ में ना आया, माफ कर दो। बस बेटी, हो रही है माफी। एक बात सोची थी कि मैंने एक बेटी जामी थी, वा तो विदा होगी, अब मेरे दो बेटी आ गई। मैं माँ बन के अपनी ने रखूंगी, पर मैं या बात भूल गई थी कि बहू बहू है, वो है बहू। अपने सासरे की बात अपनी माँ ने बता दे सारी, पर पीर आली कदे सासरे में ना बताया करे। वो एक काम तमने कर दिया, माफ कर दिया बेटी। आगे मैं कदे ना तमने काम की कहूँ, जिसा तेरे पे बने उसा कर लियो। असल में तो मन्ने मेरा रहना बेकार है। मैं किसी बात अरे बावली सी, तू कित जागी? घर सै तेरा, तेरे बिना यो घर रह जाएगा? है ना? वो तो मैंने गुस्से में कह दी, बता तेरे बिना म्हारा क्या होगा? पूरा शरीर परिवार खिंड जाएगा। सारी दुनिया कहती आई है कि कै राला बळे और सासू सूधी लड़े। सासू तो प्यार ते भी काम कह दे ना, तो वो डांटे लाग्या करे बहुआं ने। कोई बात ना, इब इन्ने भी अपनी गलतियां का एहसास है। तू भी आगे इन्ने बेटियां की ढाळ यो चट्टा पट्टी थप्पड़ चट्टू यो मत करया कर। यो भूंडा लागे सै। कोई ना, आज के दिन अपनी औलाद ना ओटती थप्पड़, ये क्यों ओटेंगी? ये म्हारी औलाद होंगी ना, मन्ने कदे ये ना मानती औलाद, मानती तो ये चौराहे पे इज्जत ना लेके जाती। सै, मेरी गलती है, मैं थारे पै माफी मांगू। ना माँ। ना, ना, हाथ मत जोड़े तू। जा भाई, ले जा तेरी माँ ने। भगवान मन्ने ही माफ करिए, मन्ने खामखा बुढ़ापे में हाथ ठा दिया, आज ताई कदे पांच आंगली ना लाई तेरे। तन्ने तो साल जेल में रुकवाऊंगी मैं। जा। ये भी बकवास है।